સુરતના રાંદેર વિસ્તારમાં રહેતા વેપારી પાસેથી બળજબરીપૂર્વક પૈસા પડાવવાનો ગંભીર ગુનો નોંધી આરોપી શાહિદસબ્બીર ગોડિલને ઘટના સ્થળે લઈ જઈ રિકન્સ્ટ્રક્શન કર્યું હતું રાંદેર ટ્વીન હાઇટ્સ ખાતે રહેતા એક ફરિયાદીએ સબીર ગોડિલ નામના વ્યક્તિ પર ધમકી જબરજસ્તી અને ગુનાત્મક વર્તનનો ગંભીર આરોપ મૂક્યો છે

તેમણે જણાવ્યું કે આરોપીએ મને અને મારા પરિવારને નુકસાન પહોંચાડવાની ધમકી આપી હતી તેથી મેં કોઈ પણ ફરિયાદ ન કરી જો કે હાલમાં તેમના સગા સંબંધીઓએ હિંમત આપી અને સમજાવ્યું કે જો તમે ડરશો તો આરોપી વધુ હેરાનગતિ કરશે જેના પગલે ફરિયાદીએ આજે પોલીસમાં ફરિયાદ દાખલ કરી છે આ કેસમાં સુરત પોલીસ હવે તપાસ કરી રહી છે આરોપી સબીર ગોડિલ સામે ગુણાત્મક પ્રવૃત્તિ ધમકી અને જબરજસ્તી પૈસા પડાવવાના ગંભીર આરોપો લાગ્યા છે આજે પોલીસે આરોપીનું ઘટના સ્થળે લઈ જઈ રિકન્સ્ટ્રક્શન કર્યું હતું आपका नाम क्या है वसीम यूसुफ खान आप कौन सी जगह पे रहते हैं खारवाचार लंबे हनुमान रोड सूरत ये कुछ घटना बनी थी घटने वाले क्या घटने वाले क्या घटना बनी थी ये घटना ऐसे थी तीन तारीख पाँच तारीख को रात को तीसरे महीने में मुझे दिल्ली गेट के पास शाहिद बोडिल नाम का इसम ने रोका था और खंडी मांगी थी कि धंधा करना होगा पार्किंग का सही से तो पैसा देना पड़ेगा

रुपया ले गया था पचास था की मांगे थी, हजार की खंडी मांगी थी तीस हजार रूपये वो मेरे पास से ले गया था इसीलिए मैंने कंप्लेन आज की थी आया था मेरे को रूबरू मिला था और मुझे मारा भी था दो आज पुलिस ने कुछ आजा निकाला है, को क्या है पुलिस? मुझे पुलिस से यही कहना है काफी अच्छा काम किया था सूरत पुलिस ने और एसओ जी ने और हमारे हर संघी साहब ने काफी अच्छा काम किया है वैसे और-और निकलने चाहिए निकलने के लिए ये और किसी के पास भी भी मांगा था ऐसा है उसका माथे बारे ऐसा ही है वो सबको कोटे केस में फंसाता है वो वही काम है उसका आप पूरे पुलिस ने जो एसओजी ने निकाला था आपको बुलाया था एसओजी पुलिस ने कुछ क्या बुलाया क्या बोला एसओजी ने मैहरपुरा पुलिस ने बुलाया था मुझे क्यों बुलाया था? ये इसके लिए किस तरह का धन्यवाद के लिए बताओ तो तरह का धन्यवाद करोगे पुलिस का मैं बहुत ज्यादा धन्यवाद आभारी हूँ उनका आज आपने फटाकड़े भी फोड़े कुछ लोगों का स्वागत भी किया क्या-क्या किया क्या। ये बस पब्लिक ने ही किया था जहाँ सबको खुशी हुई है सूरत पुलिस की उससे यासीनदारा दिव्यांग न्यूज़ सूरत